ग्यारस के व्रत करया करता। हाँ। और उसके बेचारे का टोटा घणा था। हाँ। उसकी बहू न्यू बोली, कने ग्यारस थी। हाँ। अक बालकां तै रोटी मांग ल्या। हाँ। अक आज तो ग्यारस था, तो मैं मांग के कोनी ल्याऊँ। ग्यारस में मैं दान पुण्य कर दूँ, पर मांग के नहीं ल्याऊँ। वा बेबे कलेश कर दिया उसके। अक ना, बालक भूखे क्यूकर रहेंगे। मांग के ल्या। बोला ना, आज नहीं ल्याऊंगा। बोला, फेर या ग्यारस के काम आ है अपने। और इसने बेच आ। वा नहीं मानी, वो तोड़ के तुलसा का पत्ता और बांध के परिवार बेचारा चल पड़ा ग्यारस बेचण। ग्यारस बेचण चल पड़ा। रास्ते में एक कन्या मिल गई। वो थी तो ग्यारस माता, पर कन्या का रूप था। बोली, दादा, कित जा है? अक बेटी, ग्यारस बेच के आऊँ। अक दादा, ग्यारस के बेचण की हो है? न्यू बोला, बेटी, बालक भूखे बैठे हैं और तेरी दादी है, वो मेरे जी ने कलेश कर दिया। और बेच के आऊँ। अक ठीक सै दादा, ना मानता तो बेच आ। वो बेबे चाल पड़ा, जाकर दुकान पर बैठ गया। दुकानदार की निरी बकरी हुई और वो बेचारा बोला ही कोना। वो दुकानदार बोला, ताऊ, तने कितनी हाण होली बैठे ने, तू बोल, के लेगा, के देगा? अक बेटा, मैं तो ग्यारस बेचण आ रहा। ठा लिए। अक ग्यारस बेचण आ रहा है तो बेच ले, दे दूंगा। उसने पलड़े में खोल का पत्ता तुलसा का धर दिया। दुकानदार ने निरा अन-धन धरया, पलड़ा ना उठ्या। अर तो लेता और ले आऊं, और लेन भीतर चला गया। पंडित ने बोली, सोची, अक इसमें तो घणी शक्ति है, इतना अन-धन धर दिया, और इसका जब भी कोन्या उठा पलड़ा। उन्हें अपना पत्ता, वो तुलसा का पत्ता उल्टा ही ठा लिया। बोला, ताऊ, बेचता नहीं? अक ना, कोन्या बेचता। अक क्यां तै, अक क्यां तै के जी भाई, मैं कोन्या बेचता। देख अपना उल्टा आ गया। रास्ते में फिर बेटी भाई कन्या। दादा, बेच आया? अक ना बेटी। अक मैं कहूँ ना थी अक दादा, ग्यारस बेचण की नहीं थी। लाया गुड़ की डली और जो बड़ा आश्चर्य को उस पर धर दिया। देख कर आ गया। आ गया तो बामणी ताला मूंद के जा रही, किते घरां नहीं पाई। रसोई का ताला खुला था, रसोई के सरिये पर गुड़ की डली धर कर बामण का अपना बाहर चला गया। और वो तुलसा का पत्ता धर गया और पासा वाला चला गया। अब बामणी आ गई तो आमते फिर लड़ेगी। हाँ। अब तो बामणी आई, उन्हें तो खोले कुआड़, उनका अन-धन के भंडारे भरे। अब तो बालक दादे जा रहे, अपने बाबू ने बुला ल्याओ। बालक जा, चल बाबू घरां, अर बामण तो आवे ही कोई ना डरता, अब बामणी लड़ेगी, जानते। दो तीन गए बालक, वो तो सारे बोले, भाई, के बेरा के काम हो, तू चला जा। न्यू बोला के, लो तो भाई जा। तो आ गया घरां। घरां आ गया तो बामणी तो दूर था, उनके पायां में पड़ गई। बामण क्या, अब देख्या, मैं न्यू कहूँ थी, ग्यारस माता ने बेच आ। और देखिए, म्हारा तो घर भर गया। बोला, ना, मैं तो कोनी बेच के आया। अक कित सै? अक वा धरी सै ऊपर। अच्छा, बामणी तो बेबे राजी होगी। बोला, आप भी व्रत करण लागी ग्यारस के, और अपनी सहेलियां तै भी कही जी। और बोला, जिसी पंडित में पहले आई, इसी किस्से बनाइयो, जिसी पाछे आई, इसी सब में जाओ ग्यारस माता। जाओ ग्यारस माता। हाँ। इब दूसरी ग्यारस माता की कहानी, जोड़ा होगा जो। वो कल वाली सुनाओ। हाँ, सुनाओ। दो माँ बेटी थी। बरती रहा करती ग्यारस के। हाँ। बरत खोलती द्वादशी ने। हाँ। बेटी चावल गेर देंदी तो माँ दाल गेर देंदी। हाँ। माँ दाल गेर देंदी तो बेटी चावल गेर देंदी। हाँ। न्यू रह गई, रह गई कुछ दिन पाछे उसकी माँ मर गई। अच्छा। वाह। अच्छा, वा छोरी की। कीड़ा की खोंड में घाल दी। हाँ। बोला, राम जी, मैं तो ग्यास के व्रत करा थी, मैं कीड़ा की खोंड में क्यों आई? बोला, बेबे, तम माँ बेटी व्रत करो थी ना जब, एक जणी वो घाल थी चावल, एक जणी दाल, तू तो बेटी का खा रही है। अब तेरे मैं अपनी बेटी का कर्जा क्यूकर तारूं? हाँ। मन्नै उल्टी घाल। ये उल्टा के को उड़ै तै आया है। हाँ। उन म्हैस बना के घाल दी। हाँ। वा उनके बारणे खड़ी होगी आण के। पड़ोसन ने बोली, आए, या म्हैस तो जांती ए कोन्या। अक बेबे, ना जांती तो बांध ले। उन्नै वा बांध ली। बांध ली तो वा तो अपना की दूध काढती खूब। बेटी का कर्जा उतरा था। हाँ। पड़ोसन सीत ले जाती। हाँ। वा बेटी एक दिन खेत में चली गई, घी काढना भूल गई। हाँ। पड़ोसन आई सीत लेण, उसके भी बेईमाना आ गया। घी काढ कर ना रे भाई, सीत काढ लिया, सीत में एक रोंदा मार्या घी का, वा चाल पड़ी लेकर ना, वो म्हैस ने पल्ला पकड़ लिया। बोली, बेबे, मैं के तेरा कर्जा ले रही हूँ? हाँ। मैं तो अपनी बेटी का कर्जा तारण आ रही हूँ। अर हम तो माँ बेटी व्रत करया करते ग्यास के। और जब मैं चावल घाल दूंगी तो दाल घाल दूंगी, या दाल घाल दी तो मैं चावल घाल दूंगी। और बेटी, मैं मरी तो मैं कीड़ा की कूंड में गई। राम जी ने इसका कर्जा तारण घाल राखी हूँ मैं तो, मेरी बेटी का। और तेरा के मैं कर्जा ले रही हूँ, तू घी गेर के चाल पड़ी। उन्नै उल्टा गेर दिया। और बोला, मैं मर जा ना, मेरी बेटी ने नू कह दिए, रोवै नी थी। और नू बता दिए, या तेरी माँ है, और बेबे कर्जा तारण आ रही है, और नू तम व्रत करया करती। हाँ। वा कुछ दिन पाछे वा म्हैस मर गई, उसका कर्जा पूरा होए पाछे। अब तो वा लगी रोण, वा पड़ोसन फेर आई। बोली, बेबे, रो मन्या, या थी तेरी माँ। और तम ग्यास का व्रत करो थी, जब या चावल घालै थी, तू खोलै थी व्रत, या दाल घालै थी। अरे बेबे, या तो कर्जा तारण आई थी तेरा, कीड़ा की कूंड में घाल दी थी राम जी ने। और इब तेरा कर्जा हो लिया पूरा। अर इब तू रो मन्या, ये भी आ गई। हाँ। और मैं भी बेबे सीत लेण आई थी, मन्नै भी न्यू न्यू करी। हाँ। और मेरा पल्ला पकड़ लिया इसने। अब बेबे, तेरा के मैं कर्जा ले रही हूँ। हाँ। और बेबे, तेरी माँ थी, नू कह के गई थी, कह के मेरी बेटी ने रोवै नी की। हाँ। बोला, इसी उस माँ इसी किस्से में ना आइयो। और उस बेटी का कर्जा तारे जिसा सब तारियो अपने बेटी। जय ग्यास माता। जय ग्यास माता।